बा धुरंधर भैया केहू बेइज्जती कइला के बाद आके चानी काटो ओकरा के मतलब धुरंधर भैया कहल जाला। धुरंधर भैया के जे तोता बड़ा सन इहो एकदम ले ले कइले रहला, लेकिन जब देखला हसन कि सुपर फ्लॉप हो गइल त इहो पलट गइल हसन। एगो ना होला एक जना तो गइले बड़ी थू, अभी थू के चाटियो ले बड़ा सन। माने हम बात करतनी लाडला 2 के बारे में, बड़ा हाइप क्रिएट को सन, बड़ा ई को सन, लेकिन जेंगा ई कौआ सन उतरला ही नहीं के। मेन बात बानू कि 2023 हमरा धुरंधर भैया खातिर बहुत खराब बा। ऐसे खराब बा जब मई सीजन में इनकर पूरा एल्बम फेल गइल, देखबे कइला आलो फिल्मों मई फेल गइल। सबसे तो माने घटिया सोच में के जे डायरेक्टर प्रोड्यूसर सब लोग बा, हम लोग बता दी कि फिल्म आवे से पहले कोनो प्रचार प्रसार ना कोनो पेपर में आए रहे जे कगो एक सिनेमा मिलल बा, कगो नहीं क्या मिलल, कोनो चीज के ना। माने हमरा तो बुझाता जे कुकुर मतीन उठैले आ फेंक दले। एमे तो हमरा बुझाता जे फ्री में शूट भइल बा का फिल्म हुआ। यही पर कहत रहुसन कि पवन सिंह के सनक रिलीज भई रहते इतना कमैले रहे, देखो एक दिन में 5-6 लाख कमैले बा। घंटा पता चलता कि 70 गो लोग गए हुए आ ऊपर से जहिया चढ़ुए तही उतर गए। अच्छा एगो और बात हमरा पता चलल हो जे मोय हॉल में खाली कुर्सियां रहुए वो खाली ना धुरंधर भैया के करेज बा, 70 गो लोग गए रहुए। एगो और बात हम तरह बताओ तनी, तू मर्दवा यूट्यूब वाला फिल्म बनावो जौना के आज प्रचार करत रहा वही तू फिल्म बनावो। लेकिन भैया हम तनिया सही भैया के रोके में काहे से की फरिश्ता फिल्म बहुत अच्छा रहुए, हमरा बहुत अच्छा लगे। फरिश्ता फिल्म हॉल में चलल बा, ठीक बा, तब वही के वर्ल्ड टेलीविजन वाला प्रीमियम होतल, ठीक बा, तो वही के अच्छा एगो बात सुनी, लाडला 2 आइल बा, लेकिन लाडला 2 के प्रचार ना कइलो हम इहे बतिया रहो से कहतनी कि जौन फिल्म एगो मान के चली हिट हो गइला चाहे पैसा रिकवर करा दलस, लेकिन गायक मत कहिए जी, एक्टर हीरो जब आता है लाइव हीरो लाइव आता है, आजे फिल्म रिलीज हुआ है, उस फिल्म के बारे में बात नहीं करता है। दूसरा फिल्म आएगा शाम को 6 बजे, आप लोग अपने घर में टीवी में लगा के देखिएगा। काहे के टीवी में लगा के देखें भाई, हम तो हर गुलाम बानी जे टीवी में लगा इहन भवन जे कहत रहलन कि ज्यादातर लोग समर सिंह के कलू के सब जना रिमोट पा गेल, इहो तो आ गेल, तो रिमोट पा गेला। ओकरा बाद आ गेल परिस्थिति भैया तनी देखियो 6 बजे आई है तार जब फिल्म कमा लेला बा, डबल कमा लेला बा, तो हई जो नाव का फिल्म आइल एही पर तू प्रचार प्रसार काहे ना कइला? प्रोड्यूसर तरह के पैसा नहीं के देले। हमरा लागता कि इहे सब सोचवा इहे कुलिले के डूब जाई अथी संघर्ष 2 के। देखो हम तरह के बताओ तनी जे संघर्ष 2 जो तू ई कहले बड़ा नवरात्रि में लॉन्च करे के ओकरा के बंद करा दो, ओकरा के ले चल होली के माथे जान तरह का है, साल बदल जाई, जनवरी में साल हमने के बदल जाला, जनवरी में जब साल बदल जाई तो मार्च उर्च में होली पड़ी, तो होली के रीजन पर तू लॉन्च कराव जान तरह का है। काहे कि 2023 तारा खातिर बहुत मनहूस बा। देखी लाडला के फ्रेंचाइजी रहला लाडला 2, तो लाडला कितना सुपर हिट भई रहे सब केहू के पता बा। तो संघर्ष के फ्रेंचाइजी है संघर्ष 2, संघर्ष हिट भई रहे, एकर मतलब ई ना भइल कि संघर्ष 2 हिट हुई है। बड़ा महाराज दिमाग लगैले बानी जी। इहो बात है, पूरा देखो जे फिल्म लाडला 2 के जे मेकर्स रहला उ लो माने कुछ परोस देले बालो, जौची उनकरा लोग के मिल गइल बा उ परोस देले बालो, तो एहिंगा संघर्ष 2 में परोस देले ओइ लोग खाली ट्रेलर में दिखावे खातिर नहीं के। बाकी रउआ सब बताई कि रउआ लोग के ई कैसन लागल है इनकर फिल्म एक दिन में लाग के निकल गइल त? तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर